भाई सभी साथियों को नमस्कार। फिलहाल डिगावा गांव के अंदर मौजूद, लगातार आप देख रहे हो सोशल मीडिया पे, जहाँ भी देखोगे मनीषा बहन के न्याय के लिए लोग ना लगातार आ रहे हैं। बड़ी दरिंदगी उस बहन के साथ हुई है, बड़ा अत्याचार उस बहन के साथ हुआ है कि एक 12वीं पास करने वाली गुड़िया जब कॉलेज में फॉर्म भरने के लिए जाती है, उसके साथ वो दरिंदगी होती है कि अगर हम मन के अंदर सोचते हैं, कलेजा फटने को आ जाता है। और बड़ी शर्म की बात यह है कि वही परिवार धरने पे बैठा, 6 से 7 दिन हो गए, उस बेटी को न्याय नहीं मिल पाया अभी तक। और आसपास के लोग, गांव के लोग, कलाकार, संगठन के लोग उस समर्थन के लिए आ रहे हैं। एक मिनट, आपका नाम क्या प्रॉपर? मेरा दर्शना। दर्शना। और धरने पे उस बहन को सपोर्ट करने के लिए, दर्शना हरियाणवी जी, जो आपने पहले भी देखा होगा सोशल मीडिया पे, उनकी सपोर्ट करने के लिए, उनको न्याय दिलाने के लिए करीब करीब 150-200 किलोमीटर चल के उसकी न्याय की गुहार के लिए यहाँ पे, उस बेटी के न्याय के लिए यहाँ पे पहुँचे। जी नमस्कार। राम राम जी, सारयां नै राम राम जी। ऐसी दरिंदगी हुई है, कहीं ना कहीं एक महिला होने के नाते आप बेहतर तरीके से समझ सकते हो कि उस बहन के साथ जो घटना हुई, जो अनहोनी हुई, एक दिल को, मतलब, रूह कंपा देने वाली। जी, आज जो या घटना हो रही है ना, कहण खातर तो अपणे समाज में आपां न्यू कहां अक आपां एक आजाद देश में रहां हां। आज की घटना नै देख के हम आजाद देश में कोनी रह्न्दे। अर इसी आजादी तै तो अच्छा हम ही गुलामी में ठीक थे। जेल में पड़े होंदे तो बेटियां के लिए जेल में तो ये कांड तो कोनी हुआ कम तै कम जो आज हो रहा है। तो सिर्फ नाम के हम एक आजाद देश में रहां नी, आजादी अपणी कुछ कोनी है। और एक और बात कहूंगी जी बार बार, अपणे हरियाणा का नाम न्यू जगह जगह पे आज न्यू थू थू में हो रहा है, नहीं तो न्यू होया करदा अक म्हारा हरियाणा प्यार प्रेम की मिसाल है। ठीक है भाई, इतनी इज्जत दी जावै अपणे हरियाणा में। आज उस हरियाणा की जगह जगह पे थू थू हो रही है, तो यह सरकार की, म्हारी सबकी ए कहूँ मैं तो, लेकिन सरकार का हाथ में हुआ है सबकी। मैं जाता सरकार की कहूँ भाई, या भाई जिम्मेदारी बणे है। अक जो नायब सैनी जी है, मैं तो सीधी उननै भी कहूँ भाई, जो आज म्हारे हरियाणा की बेइज्जती हो रही है ना, अक हरियाणा में इसे भूंडे भूंडे कांड हुए, अक बेटियां का गेला इज्जत लूट ली, आंख काढ दी, और तो और बच्चेदानी काढ ली उस बेटी की। इस तै भूंडा के होगा जी? जो यो सारा संसार चल रहा है, इसे बच्चेदानियां तै तो चल रहा होगा, उन्हें तो बालक जामे होंगे, अक उन्हें भी ना जामे गए। एक इतनी भूंडी दरिंदगी करी है ना, उसका हक किसने दे दिया? पहली बात तो जीण का हक सबनै है। तमने भूंडली ला ल्यो, तमने अपनी हवा समेट ली, बेटी के बुरा भी कर दिया, ओड़ै तक भी कोई ना, हम बर्दाश्त कर गए, क्योंकि अपने देश में आरोपियां ती खुली छूट मिल रही है। थारा कुछ भी करना तो कोनी, किते न किते हम सब जिम्मेवार हैं इन चीजां में जो ये रेप होण लग रहे हैं। लेकिन आज जो यो कांड होया है, घेटी काट दी, आँख वो कर दी, आँख काट दी, बच्चेदानी काट ली, एसिड गेर दिया, फूक दी, या हिम्मत कित तै आगी? क्योंकि म्हारे पे कोई तकड़ा कानून कोनी। ठीक है, और ये जद बंद होंगे, सब तै पहले तो इस बेटी का यो जो ये जांच, आज 11 तारीख नै इस बेटी के लिए यो हादसा होया, आज 18 तारीख होगी, आज तक भी वा ढीला मस्ती चल रही है। जब किसी नेता का, मंत्री का कुत्ता भी खोजे, फोन भी खोजे, वो भी मिनटां में मिल जे, अर ना मिल जांदा तो बता दे, लोकेशन ट्रेस करें मिनटां में, अर मिनटां में पकड़ लें। फिर के बात है, बेटी का कोई जी ए कोन था। अक या गरीब की बेटी है, यो ए दुख हो गया अक उसका किमे हाथ में कोनी। अर एक और सब तै बड़ी शर्म की बात जी, भाई आपां सारे देखण लग रहे हैं कि भाई पुलिस प्रशासन के पास जिस टाइम पे यो इस गुड़िया का पापा गया है, तो इसका बाप ती के कहा गया है कि तेरी बेटी आ जाएगी, 2-4 दिन में भाजगी होगी। इस बात पे पुलिस आल्यां खातर मैं बोलूं, दो शब्द तो पुलिस आल्यां खातर बोलूं। अक थारी बेटी गेल यो काम हो रहा होंदा तो भी तम या बात बोलो और के। ठीक है, अर भूंडली ला लो जी, किते न किते म्हारी बेटियां पे भी किते न किते एक आधी बेटी गलती कर दे, तो न्यू कह्या करें। आज भाई मैं न्यू नहीं कहंदी सारे बेटी भी सही अर सारा समाज भी गलत है, मैं या बात नहीं कह रही। किते न किते बेटियां पे गलती होई, उन बेटियां ने भी कहूँ मैं इस चैनल का माध्यम तै, बेटी अपने आप ने थोड़ा सुधारो। आज जै तमने इसे हालात पैदा नहीं करे होंदे, ठीक है, क्योंकि कई जगह सुणा भी बेटी आज न्यू नै झोला ठा के भागी, न्यू नै ठा के भागी, अपने समाज में सुणा, तो आज उन पुलिस वाले की इतनी हिम्मत थी के? एक बेटी की गलती का कारण कई और बेटियां ने सजा मिलण लाग रही हैं। तो बेटी तम भी अपने आप ने सुधारो, और माँ बाप तै भी हाथ जोड़ के रिक्वेस्ट है, अपने बच्चा का ध्यान करो, उनका धोरे बैठो। उनसे बातें करो, समझाओ कुछ। अपनी औलाद का माँ बाप नै नू बेरा होवै है। मन्नै बेशक बच्चे नहीं जाम की देख रखे हैं, लेकिन मन्नै पाल की देख रखे हैं, अपनी बहना के बच्चे पाले हैं। मैं मेरी बहना के बच्चों का मन में तो 1 मिनट में बात कढवा लूँ, मेरा बच्चा किस हिसाब से चल रहा है। ठीक है, तो अपने अपने बालकां का धोरे बैठो, उन्हां नू देखो किसी संगत में बैठ रहा है, किसी छोरी किस लाइन में चल रही है, उन्हें समझाओ भाई, समझाए तो ना माने तो धमकाओ अपने ने। और सरकार ये इसे भूंडे भूंडे कानून उल्टी क्यों नहीं लेंदी आ? यूं तो बोल्या लिव इन होगी, फलाण होगी, ये मन्नै घणी अंग्रेजी तो आंदी कोन जी, ये चला दिए। छूट तो खुद देवै गलत करण की, फिर नू कह दें थारी बाजगी होगी। ये कानून कित्ता इसे भूंडे भूंडे। मतलब इन कानूनों पे भी रोक होनी चाहिए। और इसे जो ये लिव इन लाव इन के बोलना, लोग लुगाई आपके बालकां ने छोड़ना, वो किसे गैल धक्के खांदे, गोबर खांदे हांडै ने। भाई मन्नै घणी अंग्रेजी कोनी आंदी, लेकिन इसे तो कानून कर दो बंद। और सागीड़े कानून चलाओ तामी। माँ बाप ब्याह करदा है, बेटी एक के घर में रहा करदी, ठीक सै। हाँ, हाँ। यो सौदा कोन था, जी करया उसका गैल 4 महीने रही, फिर और कित रह गई, ये छूट किसने दी? तो आज तो हम कार्रवाई कर देनी तो घसड़ देनी, कह दिया कि बाजगी होगी। कितनी बड़ी बात है यार। भी सरकार ने गंदे कानूना पर रोक लानी चाहिए। और इस बेटी के जो आरोपी हैं, भाई मैं नू कहा करै ना, एक बेऔलादी माँ हूँ। भाई मेरा कोई औलाद नहीं। मैं आँख मीचूं ने, मेरा नू होवै जाणू या बेटी मन्नै नू कहे, "माँ, बचा, माँ, बचा।" तो मेरा आज भी झोली करके सारे तै मैं एक रिक्वेस्ट करूँ हूँ, भी इन पापियां ने पकड़ो, इन भूंडे तो भूंडी लाइव सजा मिले, मैं तो नू कहूँ। मतलब लगातार एक महिलाओं से भी बात सुन रहे थे कि हमारे सामने उनको मारो, दोषी को मारो, फांसी दो, बिल्कुल जी। जो आंखें फोड़ेगी उनको भी ऐसी अत्याचार। मैं नू कहना चाहूँ, बलात्कार का दर्द का कद बेरा पटेगा? जद नू कहा करै ने जी भूंडली, चाहे मन्नै कोई फांसी तोड़ दियो, मैं बोले बिना कोनी रहूं मैं मेरी बात ने। इनका नू कहा करै ने, सेम जो बेटी गेल करया ने, उस तै भी भूंडा करया जावे। मुंह में को डंडे दे दे के मैं तनको इनका भूंडली बोलूंगी जी, चाहे मन्नै आज ती मन्नै कदे असभ्य बात कोन कही। इनके पाछा में को डंडे काढो मुंह में फंसा फंसा की। मतलब उनको पीड़ा, वो दर्द हाँ, बस हो इन्हें जद बेरा पटेगा बलात्कार का दर्द के हुआ है। नू इनकी आंख काढो। जिन जिन अंगा के गेल इन्हें बलात्कार करया, एक एक अंग ना काटो इनका ना, और नहीं काटी जांदी हो सरकार पर, हमने छुट्टी दे दो। मैं कहूँ भाई, मन्नै जेल काटण तै डर कोन लगदा, मन्नै कोई रोणिया कोनी पाछे तै। इस तै भूंडी के कहूँ, माँ बाप मेरे मर गए, ठीक है, औलाद मेरे नहीं जाम रही, मन्नै कोई रोणिया कोनी, लेकिन मैं इन बेटियां खातर मेरे स्यामी आ जाने ये मन्नै दे दे, मैं एक एक अंग काट के मैं दे दूँ सजा। एक बात और मैं जानना चाहूँगा, जैसे ऐसी दरिंदगी, ऐसी हैवानियत जिन्होंने की है, मानसिकता बड़ी गिरी हुई उनकी मानसिकता होगी। मानसिकता तो गिरी हुई है जी, इसमें तो कोई शक कोनी, लेकिन उनका भय कोनी। भय कोनी जी गैल है, जै नू दिखदा हो, एक बात बताओ, बालक कोई गलती कर दे है और उसने नू दिखदा हो कि एक तो तेरे माँ बाप तेरी खिर खिर करके उड़ांगे, एक उसने नू दिखा तेरा अच्छा रिमांड पड़ेगा, तो बालक गलती करने से पहले सोचेगा। तो सरकार पापियां ने छूट दे रही है किते न किते, करड़ा कानून ना बना के, ठीक है। एक भ्रूण हत्या का चला दिया, बोला भ्रूण हत्या रोको, बेटी बचाओ बेटी पढ़ाओ, कुत्ते मुत्ते मोदी की इन स्कीमां में। आड़े मर जांदी ना वा कूख में, तो छोटा है, छोटा है वो हुंदा, अक भाई कूख में मार दी, तो ई बर जामी भी, पाली भी, और वा इब नू होगी म्हारी बेटी, म्हारा सहारा देण जोगी बनगी। जित जाके उसका गेले इब उसकी के लाश चुगां, के जिंदगी रह जाए। माँ बाप ने सलवार खुली पड़ी, हर छोरी की लाश नाड़ काट राखी, हर वा नू पड़ी मिल जाए, उस माँ बाप पे के बीते है। वो बाप तो मर रहा जो मर रहा, मेरे जिसी बेऔलादी भी मत कोई भगवान यो दिन देखण तै पहले मरी क्यों नहीं। कोई जिंदगी कोन जी इस समाज में। इस तै अच्छा तो हमने नू करो, हमने आजादी की जरूरत कोनी, हमने तो जेला में गेर दो इस तै अच्छा। कम से कम इतने अत्याचार ये कांड तो कोनी होंगे, कम तै कम इन कांडां तो बच जावांगे हम ही। और किते न किते म्हारे समाज की सारे बेटियां ने लेके छोटी सोच रवे है जी, मानू हूँ कुछ कुड़ियां गलती कर दे हैं, लेकिन म्हारा समाज भी घाट कोनी। आज मैं मेरे तो बताऊं जी, मन्ने आदर मान रीत रिवाज सब कुछ कर करके देख लिया, लेकिन औरत को म्हारा समाज वा इज्जत नहीं देण लग रहा। खुली कहूँ मैं, मैं गाम देहात हूँ, म्हारे ती वा इज्जत नहीं मिलदी। म्हारे ती सिर्फ एक नू कहा करें ना, धंधा पीटण की मशीन, वो बनाया जा रहा है। ठीक है, धंधा पीटे जाओ बस नू। आज इस जगह पे मैं आ रही हूँ जी, इस तै पहले एक कांड होया था, एक बेटी कुलेरी झाड़ियां में फेंक दी गई थी। कुलेरी। मैं वहां भी गई थी जी, मेरे पै डट्या कोनी गया। मैं माँ नहीं बन रही हूँ, लेकिन मेरे अंदर ममता है भाई, मेरा भीतर रोवै है। मैं किसे बेटी के गलत सुनूं ना, मेरा भीतर रोवै है। मैं जिस टाइम पर ओड़ै गई, उस टाइम पर भी मेरे भी कुछ रिश्तेदार जिनकी छोटी सोच थी, नाम नहीं लेऊंगी, लेकिन देखा सारे हैं। अक या ओड़ै के धक्के खाण गई, इसका के था? क्यों कोन था जी? या छोटी सोच म्हारे समाज की ऐसे दिन कोन लग रही के सारयां नै? वा आज मैं बिगी, दो और बिगे, कुछ मतलब आपां सारे मिलके अगर कार्रवाई करां ना, सरकार बणावां, आप ही वोट द्यां हां। मैं दिल्ली तै आऊं हूँ वोट देणे, मैं क्यों आऊं हूँ? अभी म्हारे हरियाणा में सरकार बणेगी, हम वोट द्यां, न्याय खातर है। अच्छे कानून बने, हाँ, न्याय खातर है। अक म्हारे गेले न्याय, 2000 फूकूं हूँ, आज मैं 2000 का भी धोखा लागा। सैनी के वोट भाई, सैनी बना, उठ रहा यार, म्हारे परिवार ने समर्थन दिया था, हम सैनी के वोट गेरांगे, बन भी गया। फिर कर के दिया उसने? आज मेरे में 2000 भी दुखै हैं, आज तो आगे इसा जी हो रहा है, वोट गेरण क्यों आवां, 2000 अपना घर में काम लावांगे। एक बात।